नहीं खी जाना सेना वाला पुराना के हम एकदम नया को हम जो नहीं घरी को हाँ वो है ना हमारो इधर ध्यान रखेंगे पूछ देता होगा कुंवर जी के भाई के एक दिन पिया दहनी दारू फगुआ के वो है लोगों ने कर घटना बतावे घटना ना हकीकत कथा हो जानता नहीं कौन का बात कुंवर जी अभी होले एक बार उम्र रहले 8-9 साल के तीन भाई न होवे दो भाई गुजर गए लो तीन भाई बालो हुई 5 भाई हलो टोटल कमलबास कौन डबलबास कौन लिंगनास कौन घोड़नास कौन एक दिन मर गेले मोगनास कौन बहुत सुंदर ए कमलबास कौन डबलबास भैया के लगे सुतस इतना प्रेम दोनों भाई में रहे कहीं जाए बड़ी प्यार रहे दोनों भाई में अकेले उन्हें ना लगे उनकर ब्याह शादी हो गई आ तब वो कुंवर जी लोग सुतस बाकी 9 बजे सुत रहस तब इधर भैया डबल मास काम लगावस सुत गए बबुआ एक दिन 11 बजे सुती गई रहे तले इधर भैया के नाम से अइले एक हफ्ता पर घूम के वो आके सुत गई देखले कि सुत गइल बा कुंवर जी वो कमलबास कहले कि बबुआ सुत गइल बा है ना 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 दे दे अभी कुंवर देखो ना दे दे देखी तो केहू से सामान मांगत नहीं कि तुम दो वो कहल ना जाना के ना भेटा ये कहता हूं ना उम्मीद में रह भेटाए वाला बा नो 500 रुपया दे ना नो ले 2000 ले लियो ना देबे पिंकी देखा मौसी के सुन पिंकी 5000 दे ना एगो हार किन दे ना और एगो 8 लाख के कार किन दे ना पहले कुंवर जी आंख मिचते जागो तले भैया काहे के 8 लाख जियान करबो तारा मजे से नु काम बा हमरे गाड़ी मार दे एगो साइकिल किन दे साइकिल किया पता बाटर ला डाला मजे से नु काम बा हमरे में कोलो तू तो बाद में लूट हो जाई हई लास्ट ले तन को टाइट से ढीला ना रात भर में 3 टिप ले ले जैता में चले आगे के बारे में हमने कोई बदला मदहोश में चली चैता के अलग क्वालिटी हो अब तक घनी सब सुन गावत चैता के खोज